आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली च मालदीव्स दे राष्ट्रपति हुंदे नै शिष्टमंडल सतह दी गल्लबात च हिस्सा लैता। उनें आखेआ जे भारत ते मालदीव्स दी दोस्ती पूरे खित्ते लेई रमानदारी, स्थिरता ते खुशहाली दा जरिया ऐ। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें अज्ज आखेआ जे भारती रपेआ डालर दे मकाबले होरनें केई मुल्खें दी करंसी कोला बेहतर स्थिति च ऐ ते एह्दा मुल्ल बधा करदा ऐ। भारती अर्थव्यवस्था गी दुनिया भरै च होआ'रदे आर्थिक बदलाव दे माड़े असर कोला बचाने लेई सरकारै लोड़चदे एहतियाती उपाऽ कीते न। आपकी जमीन आपकी निगरानी आह्ली पैह्ल तैह्त अजें तोड़ी मैह्कमा माल दे रिकार्डिंग दे 7 करोड़ 70 लक्ख सफें ते 55,216 नक्शें गी स्कैन करियै रक्खी लैता गेदा ऐ ते खराब मौसम दे चलदे कल बंद रौह्ने बाद अमरनाथें दी यात्रा अज्ज बालटल ते नुनवन दौनें रस्तेआं परतियै ब्हाल होई गेदी ऐ। खबरें दी तफसील कन्नै पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते मालदीव्स दे राष्ट्रपति इब्राहिम मोहम्मद सोलिह हुंदे बश्कार अज्ज नमीं दिल्ली च प्रतिनिधिमंडल स्तर दी वार्ता होई। दमैं लीडरें बक्ख-बक्ख मुद्दे जिआं साइबर सुरक्षा, आपदा प्रबंधन, पुलस ढांचा विकास, बपार ते होर केइयें मुद्दें उप्पर विचार विमर्श कीता। मीटिंग मगरा इक सांझी विज्ञप्ति च प्रधानमंत्री होरें गलाया जे भारत ते मालदीव्स बश्कार नेड़मा संपर्क ते आपसी सांझेदारी दमैं मुल्खें बश्कार शांति ते स्थिरता दी रक्षा ते आपसी ते रमानदारी गी बनाए रक्खने च अहम भूमिका निभाग। मालदीव्स दे राष्ट्रपति होर अज्ज संझा भारत दियां राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे कन्नै राष्ट्रपति भवन च मलाटी करङन। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें गलाया जे सरकार कुल संसार च होने आह्ली कुसा बी घटना दा असर भारती अर्थव्यवस्था उप्पर नेईं पवै, एह्दे लेई सब्भै लोड़चदे गैं पुट्टा करदी ऐ। लोकसभा च कीमतें च बाद्दे गी लेइयै पुच्छे गेदे सोआलै दे परते च उनें गलाया जे इस गल्ला दा ते कोई सवाल गै नेईं उठदा जे भारत कुसा चाल्ली दी आर्थिक मंदी थमां गुजरा करदा ऐ। तोआईं राज्यसभा च बी बोलदे होई वित्त मंत्री होरें गलाया जे भारती रपेऽ दी क्षमता ते ओह्दा मुल्ल लगातार बधा करदा ऐ। उनें गलाया जे आईएमएफ ते वर्ल्ड बैंक ने एह् गल्ल साफ कीती ऐ जे भारत दी अर्थव्यवस्था च तेजिया कन्नै बाद्दा होआ'रदा ऐ। विदेशी मुद्रा भंडार च गिरावट औने दे सवाला दे परते च उनें गलाया जे देश च एह्दा लोड़चदा भंडार मजूद ऐ। राज्यसभा च अज्ज देश च बधा'रदी कीमतें दे मुद्दे उप्पर लौह्की अवधि दी इक चर्चा होई। इस दौरान विपक्ष पार्टी ने सरकार उप्पर एह् दोश लाया जे जीएसटी ते जरूरी चीजें बस्तें जिआं रुट्टी बनाने आह्ले तेल, चौल, आटा ते होर इ'यै जनेही होर बुनियादी जरूरतें दी चीजें दे भाएं च बाद्दा करियै आम लोकें दे जीवन गी मुश्कलें च पाई दित्ता गेदा ऐ। तोआईं सत्ताधारी एनडीए सरकार दे मिंबरें गलाया जे सरकार कीमतें च बाद्दे उप्पर नियंत्रण करने लेई लोड़चदे सब्भै यतन करा करदी ऐ। ओयो दे सीईओ श्री अंकित गुप्ता होरें अज्ज राजभवन च उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै मलाटी कीती। इस मौके उप्पर सीईओ होरें श्री सिन्हा होरें गी ओयो होटल्स ते होम स्टेज ते जम्मू कश्मीर सरकार दी सांझ भ्याली कन्नै जम्मू कश्मीर च अतुल्य भारत दे ताज तैह्त शुरू होई दियें परियोजनाएं दी मजूदा स्थिति बारै जानकारी दित्ती। उनें दस्सेआ जे 15 अगस्त शा पैह्ले 75 होम स्टेज दा उद्घाटन करी दित्ता जाग। यूटी सरकार ने मिशन यूथ तैह्त 500 नौजवानें गी होम स्टेज स्थापत करने लेई 50-50 हजार रपेऽ दा सैह्योग देने दा फैसला कीते दा ऐ। रामबन जिले दे गूल इलाके च अज्ज बडलै इक पुलस चौकी पर ग्रनेड कन्नै हमला कीता गेआ। उआं इस घटना च कुसै दे मारे जाने जां घायल होने दी कोई जानकारी नेईं ऐ। पुलसा दे इक प्रवक्ता मुजब, पुलस गी इस सरबंधा च इक चिट्ठी थ्होई ऐ, जेह्दे च जम्मू कश्मीर गजनबी फोर्स नांऽ दे आतंकी संगठन ने इस हमले गी अंजाम देने दा दावा कीता ऐ। ग्रनेड हमले दे तुरत मगरा इलाके च सुरक्षा व्यवस्था निग्गर करी दित्ती गेई ऐ ते दोशियें गी फगड़ने लेई तुपाई अभियान शुरू कीता गेदा ऐ। इस सरबंधा च मामला दर्ज करियै जांच दा कम्म बी शुरू करी दित्ता गेदा ऐ। होर ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। मुल्ख च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 98.49 फीसद होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान मुल्ख भरै थमां कोविड दे 13,734 नमें मामले सामने आए न। तांई जम्मू कश्मीर च कल कोविड करी इक मरीज दी मौत होई ते कोरोना वायरस दे 397 नमें मामले बी सामने आए। इंदे चा 122 मामले जम्मू डिवीजन थमां ते 275 मामले कश्मीर घाटी दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां दर्ज कीते गे। उआं इस्सै अवधि दौरान 704 कोविड कसरी ठीक बी होए न, जिनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें शा छुट्टी देई दित्ती गेई। तोआईं मुल्ख भरै च चलाए जा करदे कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 204 करोड़ 60 लक्ख शा मते लोकें गी टीके लाए जाई चुके दे न। मुल्खा च अजें तोड़ी कोविड दे 4,40,50,009 मामले सामने आई चुके दे न। केंद्रीय सेहत मंत्रालय आसेआ अज्ज जारी आंकड़ें मुजब पिछले 24 घैंटें दौरान 27 होर कोरोना कसरियें दी मौत दे कन्नै गै अजें तोड़ी इस लागै कारण अपनी जान मुहाने आह्लें दी गिनतरी 5,26,430 तगर पुज्जी गेई ऐ। उआं कोविड दे सक्रिय मामलें दी गिनतरी घटियै 1,39,792 रेही गेई ऐ। केंद्रीय सेहत ते परिवार कल्याण मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें गलाया जे भारत मंकीपाक्स दे मामले उप्पर नेड़मी तक्क रक्खा करदा ऐ। राज्यसभा च जमीनी सोआलें दा परता दिंदे होई उ'नें गलाया जे अजें तगर देश च मंकीपाक्स दे छड़े अट्ठ गै मामले सामने आए न, जिंदे शा पंज मरीज बाहरले मुल्ख दी यात्रा थमां परतोए दे न। केंद्रीय सेहत मंत्री होरें गलाया जे केंद्र मंकीपाक्स गी फैलने शा रोकने लेई ते लोकें गी इस बमारी बारै जानकार करने लेई सब्भै लोड़चदे गैंह् पुट्टा करदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना 'रदे। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू, जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करदा ऐ आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। श्रोताओ, कल पुच्छे गेदे सोआल दा स्हेई जवाब ऐ भारत दे राश्ट्री झंडे दा डिजाइन तैयार करने आह्ले महान स्वतंत्रता सेनानी ते कृषि वैज्ञानिक पिंगली वेंकैया हुंदा जन्म 2 अगस्त 1876 गी होआ हा। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा पर्ची राहें ताले गेदे त्र'ऊं जेतुएं दे नांऽ इस चाल्ली न: ड्रीम सिटी मुट्ठी थमां श्रोता वैश शर्मा, मक्का मस्जिद भटिंडी थमां मारवी मन्हास ते हाउसिंग कॉलोनी उधमपुर थमां काव्या गुप्ता। तुसें सभनें गी मती-मती मुबारकबाद। तुंदे सर्टिफिकेट डाकै राहें तुंदे घरें तगर पुज्जी जाङन। सर्टिफिकेट थ्होने पर एह्दे कन्नै इक सैल्फी खिच्चियै असेंगी जरूर भेजेओ तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। आपकी जमीन आपकी निगरानी आह्ली पैह्ल दे तैह्त मैह्कमा माल दे रिकार्ड आह्ले 7 करोड़ 70 लक्ख सफें ते 55,216 मुसावियें यानी नक्शें गी स्कैन करने दा कम्म मुकम्मल होई चुके दा ऐ। एह्दे अलावा 6.5 लक्ख कोला मते लोकें अपनियें जिमियें दा रिकार्ड दिक्खियै अपनी प्रतिक्रिया बी दित्ती ऐ, जेह्दी बिनाह पर रिकार्डें च होर तरमीम ते सुधार कीते जा करदे न। कोई बी आदमी जेकर अपनी जमीं दा रिकार्ड दिक्खना चांह्दा ऐ तां CIS portal http://landrecords.jk.gov.in उप्पर जाई सकदा ऐ। इस कार्यक्रम दा मकसद जिमियें दे रिकार्ड दे प्रबंधन गी अज्जै कल्लै दे ढंगै दा बनाना ते कन्नै रिकार्ड दे रक्ख-रखाव गी पूरी चाल्ली पारदर्शी बनाना ऐ। खराब मौसम दे चलदे इक दिनै लेई बंद रौह्ने दे बाद अमरनाथें दी यात्रा अज्ज बालटल ते नुनवन दौनें रस्तेआं ब्हाल करी दित्ती गेई ऐ ते 30 जून गी शुरू होई दी इस यात्रा दौरान अजें तोड़ी 2,95,000 कोला मते श्रद्धालु पवित्र गुफा च बर्फानी बाबा दे दर्शन करी चुके दे न। तोआईं जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां 570 श्रद्धालुएं दा जत्था अज्ज बडलै सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई रवाना होआ। लौह्की बड्डियें कुल 21 गड्डियें दे काफले च सोआर एह् जत्था पैहलगाम ते बालटाल लेई रवाना होआ। भगवती नगर आधार शिविर आह्ले नोडल अफसर मुजब इस जत्थे च 354 मर्द, 194 महिलां, अट्ठ बच्चे ते 14 साधु शामल न। अज्जै आह्ले जत्थे गी रलाइयै अजें तगर जम्मू दे आधार शिविर थमां 1,55,647 श्रद्धालु अगड़ी यात्रा लेई रवाना होई चुके दे न। इस्सै दौरान जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां गै श्री बुड्ढा अमरनाथ पुंछ आस्तै 17 लौह्की बड्डी गड्डियें दे काफले च 843 श्रद्धालुएं दा जत्था रवाना होआ। आल पार्टी यूनाइटेड मोर्चा, जेह्दे च नेशनल कांफ्रेंस, पीडीपी, सीपीआईएम ते आईडीपी शामल न, ने मंग कीती ऐ जे जम्मू कश्मीर गी परतियै राज्य दा दर्जा देइयै इत्थें असैंबली दे चुनां करोआए जान। जारी इक बयान च जम्मू कश्मीर कांग्रेस दे प्रवक्ता ने आखेआ जे अज्ज जम्मू च लग्गी दी मोर्चे दी बैठका च सब्भनें मिंबरें पार्टियें आम सैह्मति कन्नै एह् मंग सरकार अग्गें रक्खी ऐ जे जम्मू कश्मीर दे लोकें अंदर बसाह भरोसे दी भावना ब्हाल करने लेई जम्मू कश्मीर गी राज्य दा दर्जा देना सब्भनें शा पैह्ली कार्रवाई होनी लोड़चदी। अल-कायदा आतंकी संगठन दा सरगना अयमान अल जवाहिरी अफगानिस्तान च सीआईए दे ड्रोन हमले च मारेआ गेआ ऐ। जवाहिरी दा मारेआ जाना इस आतंकी गुट लेई इक बड्डी पछाड़ मन्नी जा'रदी ऐ। ओह्दे पर अमरीका च 2001 च होए दे 9/11 आह्ले आतंकी हमले दी साजश च तालमेल बनाने दा आरोप ऐ, जेह्दे च लगभग 3000 लोक मारे गे हे। अल जवाहिरी मिस्र दा रौह्ने आह्ला हा ते ओह्दे पर कोई 2.5 करोड़ अमरीकी डालर दा इनाम रक्खेआ गेदा हा। इक अमरीकी अफसर ने दस्सेआ जे सीआईए ने ऐतवारें शामी अफगानिस्तान दी राजधानी काबुल काबुल च ड्रोन हमला कीता, जेदे च एह् खतरनाक आतंकवादी मारेआ गेआ। अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन होरें बी इस कार्रवाई दे बारे च व्हाइट हाउस थमां राष्ट्र गी संबोधित करदे होई जानकारी दित्ती। तोआईं तालिबान दे प्रवक्ता ज़बीहुल्लाह ने इस ड्रोन हमले दी तस्दीक करदे होई एह्दी सख्त निंदेआ कीती ऐ ते आखेआ जे एह् कार्रवाई अंतर्राष्ट्रीय नियमें दी सख्त खलाफवर्जी ऐ। ते हून क्रिकेट। भारत ते वेस्ट इंडीज बश्कार मजूदा श्रृंखला दा त्रीया टी20 अंतर्राष्ट्रीय मैच सेंट किट्स दे वार्नर पार्क स्टेडियम च अज्ज खेड्डेआ जाग। भारतीय समें दे मताबक मैच रातीं 9:30 बजे शुरू होग। पंजें मैचें दी इस श्रृंखला दे दूए मैच च वेस्ट इंडीज ने जंदी रातीं इस्सै स्टेडियम च भारत गी पंजें विकटें कन्नै हराइयै 1-1 दी बराबरी करी लैती दी ऐ। कल्लै आह्ले मैच च वेस्ट इंडीज ने जित्त लेई लोड़चदे 139 रन दा पीछा करदे होई 19 ओवर ते दो गेंदें च पंजें विकटें दे नुकसान उप्पर 141 रन बनाइयै मैच अपने नां करी लैता हा। ते हून मौसम। जम्मू कश्मीर दे ज्यादातर हिस्सें च अज्ज मौसम साफ रेहा। मौसम विभाग ने अगले 24 घैंटें दौरान बी जम्मू कश्मीर च मौसम खुश्क ते निंबल दी पेशगोई कीती ऐ। खीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली च मालदीव दे राष्ट्रपति हुंदे नै शिश्टमंडल सतह दी गल्लबात च हिस्सा लैता। उ'नें आखेआ जे भारत ते मालदीव दे दोस्ती पूरे खित्ते लेई रमानदारी, स्थिरता ते खुशहाली दा जरिया ऐ। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ जे भारतीय रपेआ डालर दे मकाबले होरनें केई मुल्खें दी करंसी कोला बेहतर स्थिति च ऐ ते एह्दा मुल्ल बधा करदा ऐ। भारतीय अर्थव्यवस्था गी दुनिया भरै च होआ'रदे आर्थिक बदलाव दे माड़े असर कोला बचाने लेई सरकारै लोड़चदे एहतियाती उपाऽ कीते न। आपकी जमीन आपकी निगरानी आह्ली पैह्ल तैह्त अजें तोड़ी मैह्कमा माल दे रिकार्ड दे 7 करोड़ 70 लक्ख सफे ते 55,216 नक्शे गी स्कैन करियै रक्खी लैता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।